अपना जरा बना जा, अपना जरा बना जा, गलियों में मेरी आ जा, दिलदार गलियों में मेरी आ जा। कब तक बताऊं प्यारे, मन को रहूं संभाले। तक बताऊं प्यारे, मन को रहूं संभाले। जीऊं किसके मैं सहारे, जीऊं किसके मैं सहारे, इतना जरा बता जा। जीऊं किसके मैं सहारे, जीऊं किसके मैं सहारे, इतना जरा बता जा। दिलदार बंसी वाले, दिलदार बंसी वाले, गलियों में मेरी आ जा। दिलदार राधा वाले, गलियों में मेरी आ जा। गोपियां कृष्ण की याद में अपने आप को भूल जाती हैं। खाना पीना भुल्ली गेइयां, तन मन कृष्ण च है। ना जाने वो अपनों को उतना दुख क्यों देते हैं। अज्ज उद्धव जिस वेले परतोइयै जंदे न, कृष्ण गी आखदे, आखदे, "कृष्ण वाह, तेरे जैसा कोई निर्मोही नहीं दिखेआ।" नंद बाबा दी दिक्खने दी, सुनने दी, यशोदा दे दिक्खने सुनने दी शक्ति चली गेई। हजारें गोपियें दे घर बर्बाद होई गे और तू चैन कन्नै मथुरा विच विश्राम पा दा ऐ। उद्धव गदगद होइयै भगवान ने हसदे हसदे उद्धव गी आखेआ, "उद्धव, जरा अक्खां बंद कर हां।" जि'यां उद्धव ने अक्खां बंद कीतियां, तां केह् दिक्खेआ उद्धव ने? हजारां गोपियां, नंद, यशोदा और उंदे मध्य विच भगवान कृष्ण राधा रानी कन्नै बैठे दे। उद्धव ने कहा, "मित्र कृष्ण, ये क्या लीला है?" भगवान आखले, "उद्धव, मैं तुगी एह् रस्ता दस्सने लेई लीला रची ऐ, भक्ति दा रंग लाने लेई लीला रची ऐ। तेरे अंदर विद्या दा अभिमान होई गेदा हा, इस करियै मैं लीला रची ऐ और तुगी अपनी विद्या दा अभिमान होई गेदा हा, इस करियै मैं लीला रची। अन्यथा मैं भक्तें कोला दूर नहीं, भक्त मेरे कोला दूर नहीं। मैं दुख उ'नेंगी दिन्ना जिंदे कन्नै मेरा कुछ नाता है।" वक्त हमारे जहाँ पग धरे, वहाँ धरूँ मैं हाथ, फिरूँ कबो ना छोड़ूँ साथ। मैं भक्तें दे अंग संग रौह्ना, दुख जरूर दिन्ना उ'नेंगी, पर कदें उ'नेंगी डिग्गन नहीं दिंदा। तबे मिगी लस्सी दा गलास मिली जाना, पर इसके बीच में प्रेम छुपा था। और मन गै मन सोचा दे, तेरे अंदर इन्ना बड़ा अभिमान आई है, एक बार जागा तुगी पता चलना है। ओम जय जय राधा कृष्ण। पिता तुम मेरे, शरण पड़ूं मैं किसकी, शरण पड़ूं मैं किसकी। तुम बिना और ना दूजा, प्रभु बिना और ना दूजा। आस करूं मैं जिसकी। ओम जय जय राधा कृष्ण हरे। तुम पूर्ण परमात्म, तुम अंतर्जामी, स्वामी तुम अंतर्जामी। पार ब्रह्म परमेश्वर, पार ब्रह्म परमेश्वर। प्रभु सबके स्वामी। ओम जय जय राधा कृष्ण हरे। तुम करुणा के सागर, तुम पालन करता, स्वामी तुम रक्षा करता। मैं मूर्ख छल कामी, मैं सेवक तुम स्वामी। कृपा करो वरदा। ओम जय जय राधा कृष्ण हरे। तुम हो एक अगोचर, सबके प्राणपति, स्वामी सबके प्राणपति। इस विधि मिलो बंसरी। तुमको मैं कुमति। ओम जय जय राधा कृष्ण। दीन बंधु दुख हरता, ठाकुर तुम मेरे, स्वामी रक्षक तुम मेरे। अपने हस्त शरण लगाओ, द्वार पड़ा मैं तेरे। हरे। विषय विकार मिटाओ, पाप हरो देवा, स्वामी कष्ट हरो देवा। श्रद्धा भक्ति बढ़ाओ, श्रद्धा प्रेम बढ़ाओ, संतन की सेवा। ओम जय जय राधा कृष्ण हरे। सभी घर छोड़ के मैं आया द्वार तेरे, भगवान आया द्वार तेरे। चरणों का दास बना लो, चरणों का सेवक बना लो, अवगुण बख्शो मेरे। ओम जय जय राधा कृष्ण हरे। स्वामी तुसी त्रैलोकपति, हरि तुसी कृपा कर कीजियो, दीजो चरण कमल भगति। ओम जय जय राधा कृष्ण हरे। तन मन समर्पण या लागे मेरा। ओम जय जय राधा कृष्ण हरे। श्याम सुंदर जी की आरती जो कोई नर गावे, हरि प्रेम सहित गावे, आनंद फल पावे। ओम जय जय राधा कृष्ण। तुसें निभाया इस कार्य गी, तुंदा सारें दा बहुत बहुत योगदान रेहा। साउंड आह्ले ने बड़ी अच्छी साउंड बनाई, जेह्ड़ी थुआढ़े धोड़ी मेरी आवाज पुज्जी। और जेह्ड़े रिदम आह्ले हे, म्यूजिक म्यूजिशियन जो ऐ हा, उ'नें बी बड़ा सुंदर तरीके कन्नै अपना किरदार निभाया। इस करियै जेह्ड़े ब्राह्मण देवता न, इ'नें आचार्यगण ने, इ'नें बड़ी विधिवत और बड़ी श्रद्धापूर्वक लगन भाव कन्नै 18,000 निभाया। और लंगर आह्ले जेह्ड़े, ओह् लंगर दी सेवा रोज देआ दे हे। साढ़े मीडिया आह्ले, मैं इं'दा बी बहुत बहुत धन्यवाद करां कि जेह्ड़ी मेरी वाणी जेह्ड़े लोक घर बैठे दे उं'दे धोड़ी बी पजाई, इं'दा बी बहुत बहुत धन्यवाद। और बहुत अच्छे तरीके कन्नै इ'नें मतलब कि इसी निभाया है। तो सारें दा बहुत बहुत धन्यवाद। एक बार फिर मैं आखां कि अगर मेरे कोला कोई ऐसी गलती होई होऐ, कोई शब्द ऐसा निकले होऐ, तो क्षमा करना। तो अच्छा कोई शब्द मिलेआ, उसी अपने जीवन च जरूर अपनाओ, अपने बच्चें गी संस्कारित करो, क्योंकि अज्ज जेह्ड़े बच्चे न, ओह् डिप्रैशन। नेगेटिविटी जेह्ड़ी ऐ बधदी जा दी ऐ, उ'नेंगी ईश्वर कन्नै जोड़ो, परमात्मा कन्नै जोड़ो, अध्यात्म कन्नै जोड़ो। अंत विच मैं इ'यै मैसेज दिंदे होई अपनी वाणी गी विश्राम देआं। श्री राम, जय राम, जय जय राम। बाल कृष्ण लाल की जय। जेह्ड़े न, ओह् देवतें दा सूची पत्र लेआ। कृष्ण आखन लगे, "मैं पाप दा घड़ा नेईं भरोचेआ, इस करियै जि'यां एह् पाप दा घड़ा भरोचना, इन्नै मरी जाना।" जेह्ड़ा ओह् बिच दा समें हा, भगवान ने गोकुल च बिताया, वृंदावन दे विच बिताई ओड़ेआ। पर जि'यां ओह् पाप दा घड़ा भरोचेआ, अज्ज भगवान मथुरा च औंदे, गोकुल वृंदावन छड्डी ओड़ेआ और मथुरा विच आने उ'नें मामा कंस गी मारेआ, जेह्ड़ा सारें कोला बड्डा डान हा। दिक्खो, परमात्मा दी रिश्ता कुसै कन्नै नहीं ऐ, परमात्मा कुसै दे सक्के नहीं। जेह्ड़ा नेकी दे रस्ते दे मार्ग पर चला दा ऐ, सत्य दे मार्ग पर, भगवान दे दस्से दे मार्ग पर चला दा ऐ परमात्मा, और जेह्ड़ा अपने ट्रैक परा आउट होई गेदा ऐ, फिसली गेदा ऐ। एह् जेह्ड़ा भागवत पुराण ऐ, एह् इक पटरी ऐ। जि'यां ट्रेन पटरी पर चला दी ऐ ते सिद्धी चला दी, जि'यां थल्लै उतरी ते बस। भागवत पुराण ऐ, एह् सानूं मार्ग दस्सा दा ऐ। और जिस वेले कोई अपने कर्म खराब करी लैंदा, उत्पात मचांदा, फिर परमात्मा उसी बख्शदे नेईं, भामें भगवान दा सक्का मामा बी की निं होए। जेह्ड़ा अपने मामे गी निं बख्शेआ, ओह् सानूं छोड़ो भला। इस करियै जेह्ड़ा नेकी दे रस्ते पर चलदा, सच्चाई दे मार्ग पर चलदा, ओह् परमात्मा दा ऐ। नत्था सिंह ने बड़ियां सुंदर पंक्तियें च लिखी दियां न कि सिद्धा चल प्रभु प्रेम वाली राह, तू अड़ियां न कर मन वे, तू रब कोलू डर मन वे, अड़ियां न कर मन वे, एह्दा कोई नहीं बसा। थोड़ केह्ड़ी गल्ल दी? चार वेद, छे शास्त्र, 18 पुराण दा ज्ञाता हा रावण। नौ ग्रह कैद करी रखे दे और मृत्यु देवता गी भी उन्नै, उस काल गी भी अपने पावे कन्नै बन्नियै रखे दा ऐ। रावण अहंकारी नू थी थोड़ केह्ड़ी गल्ल दी? पौन देवी आके जिन्नू पंखा सी झोलदी, खानदान ओह्दा हो गया तबाह, है सी जोर बार मन वे। इस जिंदगी दा कोई नहीं बसा, तू रब कोलू डर मन वे। बड़े-बड़े रेही, बड़े-बड़े हारी। इस करियै नेकी दे रस्ते पर चलना, मार्ग अच्छा अपनाना, सत्य दे मार्ग गी अपना। ईश्वर को सत्य ही प्रिय है, ईश्वर को सत्य ही प्रिय है। ते जेह्ड़ा नेकी दे रस्ते पर चलदा, ओह्